26,840 कोटींच्या अर्थसंकल्पांतलो 23% निधीचो वापर मुख्यमंत्री सावंत हांची विधानसभेत माहिती विरोधकांचे दावे भायर आयले। खासगी राना वाठारांनी झाडाची बेकायदेशीर कत्तल आमदार विरेश बोरकारान काढलो विशय मुख्यमंत्र्यान भायर आयलो। कार्लोसाचे अंतिम अहवालाचेर बोट। राष्ट्रीय खेळा सर्तींच्या आयोजनात घोटाळो विजय सरदेसायान मंत्री गोविंद गावडेक काढलो उजरावण। गरजे भायर पुलीस पर्यटकांक मारतात तालामा फकत नियम मोडल्यारूच आडावचे पर्यटकांक कळंगूटचो आमदार मायकल लोबोची मागणी। कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे चारूय वाटांनी थारला टिकेचो धनी। गोयच्या महामार्गा देगेक गावठी उत्पादन विकप्यांक दिवची हक्काची सुवात विरोधकांची विधानसभेत मागणी।